तो आपने अभी तक मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो कृपया लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल के आइकन को दबा दें ताकि आने वाले हमारे लेटेस्ट वीडियो आपको समय समय पर मिलते रहें। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिकि यौमिद्दीन इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन इहदिनस सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम غير المغضوب عليهم ولا الضالين والعاديات ضبحا فالموريات قدحا فالمغيرات صبحا فأثرن به نقعا فوسطن به جمعا إن الإنسان لربه لكنود وإنه على ذلك لشهيد وإنه لحب الخير لشديد أفلا يعلم إذا بعثر ما في القبور وحصل ما في الصدور إن ربهم بهم يومئذ لخبير